कि संतों ने धन बलिहारी, कि जगत में संत गति है न्यारी। अरे जप तप नेम व्रत अरु पूजा प्रेम सबों में भारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। महापुरुषे कह्यो है, सुखदेव जी मुनि जी महाराज के, खमा। कि जाति से हरि राजी वे तो गिनका ने क्यों तारी? तारी। अरे जात पांत हूं अगर भगवान राजी वे, हाँ, तो गिनका जात री वेश्या ही, अरे, उन्हें क्यों तारी? खमा। जाति से हरि राजी वे तो गिनका ने क्यों तारी? तारी। सबरी भीलणी, जात री भीलणी कहीजे। हाँ। अन भील कुल वरण नारी। अरे। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी, न्यारी। जप तप नेम व्रत अरु पूजा प्रेम सबों में भारी। भारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। सबरी जात री भीलणी। अरे। लेकिन सबरी रो जिण टाइम पहलो जन्म होयो, वो ब्राह्मण के घरे जन्म होयो। अरे। और सबरी असला जी रूप री अति सुंदर ही। हाँ, फूटरा। फूटरा घणा। हाँ। जणो ऐ सबरी प्रार्थना करे राम जी, अरे। एड़ो काई मने रूप दियो, हाँ, मने माळा फेरीजे कोनी। अरे। जणो सबरी रो दूसरो जन्म होयो निषाद राज भील रे घरे। खमा। और काळी ने उणियारे री कोजी। हाँ, कटरू। हाँ, जणो भील शर्त राखी, अरे, कि मारी बेटी ने मैं उन्ने परणाऊं, हाँ, जको परणीजन रातों रात रवाने हो जावे। अरे। मारी गांव री कोंकल लागे नी, खमा, उण दिन उगे पहला पहला हाँ, रवाना हो जावे। बरात जाती रहनी चाहिए। अरे। एक भील इण शर्त माथे राजी हुयो। खमा। तो हेंगों कनी पहला साधन थोड़ी होता। हाँ। कोई हजता आळा होता, जको रे कने ऊंट होता, बळद जोड़ियों होती। अरे। पैदल जोन आई। खमा। और यही वो भील परणीजन सबरी ने लेन रवाने होयो। अरे। धके तो हाले बींद राजा। खमा। लारे हाले जोनिया। हाँ। और उणों रे लारे हाले सबरी। अरे। गांव री कोंकल हूं बारे निकलिया। खमा। और तो दिन उगियो। अरे। अन किणी जोनिये किणी बराती असला जी पाछल फेरी। हाँ। काळी ने कटरूप देखी नी। अरे। देखी रे, आ तो डाकणे परा खाई। खाई। अरे नाटो एक नाटो दूजो। अरे। अरे भड़ाभड़ बाजे भाटों री, हमें भरम रही कोई नाटों री। नाटों री, दौड़ो तो की बात करो। दौड़ गया और वो भील ही दौड़ गयो। अरे। जणो सबरी एकली ऊभी। खमा। राम जी हूं प्रार्थना करे, अरे। कि हे भगवान, मारे बाप मने परणान रवाने कर दी। अने हारे रो मारे कने कोई एड्रेस। हाँ, है कोनी, लोकेशन नी कोनी। लोकेशन नी। हाँ। जण टाइम है सबरी उठूं वन वन भटकता। अरे। कर्नाटक में। अरे। जठे है किष्किंधा नगरी के बाली सुग्री रो राज। हाँ। जठे एक पंपापुर सरवर है। अरे। और पंपापुर सरवर माथे 88,000 ऋषि मुनि तपस्या करे। अरे। उणमें एक महात्मा हा जिणरो नाम हो मतंग ऋषि। अरे। मतंग ऋषि री कुटिया में जान सबरी उठे सफाई करे। खमा। धूणे में थेपड़ियों लकड़ियों लावे। अरे। पंपापुर सरवर रो रस्तो साफ करे। अरे। अन जान भाखरों री कंदराओं में जान बैठ जावे। हाँ, राम जी रे भजन। मतंग ऋषि 1 दिन, 2 दिन, 10 दिन निकलिया। अरे। मतंग ऋषि के रे, एड़ा मारा सेला हपूत कदे होया? हाँ। एड़ी आ धूणे माथे सफाई करनी, लकड़ियों, थेपड़ियों लावणी। अरे। मारे सेला तो बेटा 10 बजे पहला तो उठे कोनी। हाँ, आळसी घणा है। आ सफाई करे कुण? हाँ। मतंग ऋषि आवाज लगे, है कुण भगत? अरे। सबरी जान हाथ जोड़न ऊभी रही। खमा। उण टाइम मतंग ऋषि राजी होया। अरे। सबरी ने आपरे गळे लगाई। खमा। उठे रा 88,000 ऋषि मुनि के रे आ जात री लुगाई। हाँ। जात री भीलणी। भीलणी। अन महाराज ने गळे लगाई। हाँ, क्यों लगाई? क्यों लगाई? हाँ। अब है, जिण टाइम मतंग ऋषि री हमाधि लेवण रो टाइम होयो, अरे। मतंग ऋषि आपरा सेलों ने भेळा किया। खमा। किनी तो बोरको दे न, किनी गेडियो दे न, किनी है कमंडल दे। हाँ। आन सबरी रो नंबर आयो। अरे। मतंग ऋषि रे असला जी आंखों रे मुंह झर झर आंसू पड़े। आंसू आवे। और मतंग ऋषि सबरी ने कह्यो, बेटा, हाँ। कोई तो है भगमा धारण करे, अरे। कोई है वन में भटके, जटा बधावे। जटा बधावे। हाँ। उन्हें राम जी मिले कि नहीं मिले, हाँ। पण जा बेटा, मारो वचन है, भगवान वन वन भटकता थारे घरे थने दर्शन देवण ने आवेला होमे पगे। और वरदान दियो मतंग ऋषि। हाँ। और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी गया और सबरी रे हाथ रा बोरिया खाधा। खाधा है। हैं? उण वास्ते महात्मा लिखे, अरे, कि आ संत गति है न्यारी, न्यारी। जप तप नेम व्रत और पूजा प्रेम सबों में भारी। भारी, भारी। अरे आ जगत में संत गति है न्यारी। फिर लक्ष्मीदास जी महाराज के, मूल कमल दस च्यारूं चौकी गणपत आसन धरिया। अरे। अरे आसन पुर इड़क होई बैठा जणो ध्यान धणी रा धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। निमण पद है वो आदिकाल हूं मोटो है। खमा महाराज। वो लिख्यो भी है। नमे कुण के नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। नारी। नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। अरे। अरे कंसनी में होनो नमे, दान दे दातार नमे। नमे। अरे हूको लक्कड़ अबूझ नर भाग पड़े पण नहीं नमे। अरे हूकोड़े लकड़े नमाजो। बैठो। तीन जगह हूँ भागी, लेकिन वो नमे नी। नमे नहीं। जो गुरुमुखी आदमी होई वो हरूप जी हमेशा नमतो हाले। अरे। हे नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को शत्रु सुजाण। अरे। नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को शत्रु सुजाण। अरे। अरे के सो ना नमे ज्यारे सिर घटड़ी अभिमान। अभिमान। जिण मिनख रे अभिमान री पोटकी ऊंचायोड़ी है। हवे। वो कदी नमे नी। नमे नी। बीजो नमणता में नमे आंबा आंबली, नमे भले दाड़म दाख। अरे। नमे आंबा आंबली, नमे है दाड़म दाख। अरे इरंड विसा राख्यां नमे, ज्यारी ओसी कहीजे साख। आम फळे नीचो लड़े, अरंड ऊंचो जाय। अरे। अरे भाई सुगरे नुगरे री आई है पारका, कवि केसो दी समझा। सुगरे नुगरे री पारकी आई है। बीजो लिखियो, नमण बड़ी संसार में नहीं नमे सो नीच। अरे। अरे नमे नदी रो गुंदलो रे नदी रे बीच। पाणी कितो स्पीड हूँ हालतो हुवे। खमा। जेको रूंखड़ो निम जाए। अरे। वो पाणी निकलने के बाद में हागे जगह खड़ो वे जाए। अने मोटो दरखत वे। अरे। निमे नी। खमा। तो पाणी उणने धीरे धीरे हरूप जी जड़ों हमें तो काढ़े। ओहो। कई नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा है खोटा। खोटा। है नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा खोटा। अरे। अरे करड़ाई कीनी थी राजा रावण जदी रामचंद्र जी काट दिया ओटा, ओटा। ओटा। आदिकाल ऊं नमण पद बड़ो, पण निमणो किने? अरे। लक्ष्मीदास जी महाराज लिखियो है। खमा। कि पहली नमण है मात पिता ने उतपत पालण करिया। करिया। है पहली नमण है मात पिता ने उतपत पालण करिया। अरे। और जुग जुग नमूं इण धरती माता ने जिण पर पगला धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। लिखियो है। अरे। इण धरती रे माथे खमा। भगवान है। अरे। तो माँ और बाप। कोई देवता है तो माँ और बाप। कोई गुरु है तो माँ और बाप। माँ बाप हूँ बढ़ने संसार में मोटो कोई देवता नहीं। अरे। मोटो कोई गुरु नहीं। खमा। माँ बाप री आज्ञा रो पालन करनो, माँ बाप रे चरणों में वंदन करने। और लिखियो भी है पछे धरती माँ ने वार वार नमस्कार है। क्योंकि हारी जिंदगी आपरो पालन पोषण करे कुण? धरती माता। धरती माता। और धरती माता री में वा नरमाई है। हवे। कोई बिल्डिंग बणियोड़ी है। अरे। 10 माळे री, 20 माळे री, खमा। 50 माळे री, 50वें माळे उठे जानो पण झाड़ू लगाणो पड़े, सफाई करनी पड़े। अरे। क्यों? क्योंकि रज उड़ परी ने आकाश में चढ़ जावे। चढ़ जावे ने भाटो हाव छोटो वे तो बेटो पगों में ठोकरों खावे। खमा। क्यों? करड़ाई है। करड़ाई है। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। है रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। अरे रोड़ा ठोकर खात है वे करड़ाई रे काज। सवारी में प्रश्न हो गयो। अरे। कि भाई मैं प्रश्न पूछूं, हाँ। उणरो जके उत्तर दे दे सही, अरे। उणने राज खजाने रे मों लाख रुपया इनाम रा। इनाम है। राजा प्रसन्न हो गयो। अरे। सभा रे मोय। खमा। कि सब हूँ इण दुनिया में, इण संसार में, इण जगत में, हाँ। मोटी सेवा किणी? अरे। किणे कह्यो भाई सैण री सेवा मोटी। हाँ। किणे कह्यो माँ बाप री सेवा मोटी। मोटी। किणे कह्यो गुरु री सेवा मोटी। हाँ। हैं? यूं करतो करतो एक भाई कह्यो, ना, ना, सेवा तो गुरु महाराज री मोटी है। का 10 जणा भेळा ही बोलिया कि हाँ, गुरु री सेवा मोटी है। मोटी है। हाँ। तो के सही, के अरे। हैंग हथाई के सही। अरे। सभा सब होकारो दियो। हाँ। राजा के लाख रुपया इने इनाम दियो। इनाम दियो। हाँ। राजा प्रश्न दूसरो नाख्यो। अरे। सभा में कह्यो, भाई प्रकाश, हाँ। सब हूँ बड़ो प्रकाश। अरे। किणे के दीवे रो चांदणो बढ़िया वे। हाँ। किणे के लालटेन रो बढ़िया वे। हाँ। किणे के बैटरी रो बढ़िया वे। अरे। अने किणे के सूरज रो बढ़िया वे। हाँ, कोई के मरकरी रो। किणे के मरकरी रो बढ़िया वे। हाँ। के एके कह्यो, ना, ना, चांदणो तो सूरज रो ही मोटो है। सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। अरे। और नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। इणे के तो सूरज रो प्रकाश। के 20 जणा भेळा ही बोलिया के प्रकाश तो सूरज रो मोटो है। मोटो है। हाँ। सही के सही, के 2 लाख रुपया इने इनाम। इनाम रा दिया। न राजा लास्ट और अंतिम प्रश्न सभा में नाख्यो। अरे। के भाई बळ। तीजो बळ है। हाँ। जेके प्रश्न है, बळ केणु बढ़िया? अरे। तो किणे कह्यो रिपियों रो बळ बढ़िया। हैंगो मोटो। किणे कह्यो माळा रो तपस्या रो बळ बड़ो। अरे। किणे कह्यो है आपरो बळ बड़ो। हाँ। किणे कह्यो ना, ना। तो? भायों रो बळ मोटो। मोटो है। अपबळ तपबळ बहुबळ चौथा बळ है दान। दान। अरे होई निर्बळा पुकारे राम ने जदे आवे आधे नाम। तो के बळ, के बळ तो भायों रो। अरे। 20 घर भेळा वे भायों रा। हाँ। के हैंग के हाँ भाई, बळ तो भायों रो घणो है। के हासी, के हैंग के हासी। हासी। के राजा के 2 लाख रुपया इनाम। इनाम।